के घरी नीमक भइल बड़ू नीमक। हां जी नहीं खो लोग पर तो सब्जी निमन नहीं खेबो ना ई दुनिया के नियम भारत देश में चलता। हां जी खाली कतनो सुंदर गायक आ जा एगो नचनिया नहीं खे मिलत लोग के देखे के तो कहत लोग मारो जमल हना ना तू आ जाता रू तो हाँ हाँ ठीक है भाई आओ एगो सोहर सुनाई तारा के घर हमारा जिला जरूर हो। हां जी बाकी घर परिवार बलिए गाजीपुर सिवान छपरा से चलो एक दूगो प्रोग्राम सही बात अब वो पैसों फंसा देता रे सोहर के मतलब। हां जी ये तो सब है सुन ले ए ला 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 लाल होई है अरे कुलवा के दीपक अरे मनवा में आस जागल हो। ए घरी नया पर खानदानी चलता कौन ए राजा जी ये करे तो रहल हा जरूरत। हां जी मुहूर्त खूबसूरत न हो बाकी हम बानी तो कुछ रोजा सबके नया सुनाई। सही बात एगो सखी पूछली कि ये सखी का सखी तोरो लइका भइल है सुननी है कौन कौन उपाय कइलू है बोल तो सखी बताओ तरी धर देख भाव में कैसे तू काहे पीछे बारू है ने अब कैसे उपाय बताओ तो देहाती सोहर मजा नहीं तो पैसा वापस कहती कि सैया से सटा के सुतली अरे खाती भइली चुमा अरे जाती नु हो ए ललना छाती से ए ललना छाती से अरे सुतवल रजऊ साथी तो अरे कोई लखेतवा बाती छाती से सुतवल रजऊ साथी कोई लखेतवा बाती छाती से सुतवल रजऊ साथी कोई लखेतवा बाती मजा तो भैया सैया से सदा के सुतली हाथी भइली चुमा जाती नु हो सैया से हाथी भइली चुमा जाती नु हो ये सोहर होते हाथी ए ललना छाती से ए ललना छाती से सुतवल रजऊ साथी तो गइल खेतवा ए ललना छाती से सुतवल रजऊ साथी गइल खेतवा सुना राधा तोहरो लइका होई हां जी हां बियाह कइले बारू के नाम बोलो जहिया बियाह एगो बात जितना महिला लोग सुनत होई ई बात जरूर गावला भोजपुरी में का गावला कोमरिया होई के दामो ए बबुआ ए कोमरिया होई के दामो ए बबुआ अमर के बोलावनी अरे अमनाहिया अमर के बोलावनी अमर के